का हो भोजपुरिया जमाना है ने। हाँ का कहत रहो बोलो। नेहा राठौर हाँ देखा तरह कहा तरी यूपी में का बा। हाँ उनका जाने अनजाने में नहीं बुझात की का बा। यूपी में सब बा। रवि किशन भैया का बोलले जो कबू न रहल उ अब बा। हाँ यूपी में सब बा तो रवि किशन भैया सही न कहले। तही राठौर दीदी का कहा तरी इनको कुछ सुनब। ओई चश्मावा लगैले बड़ी नो यही सब उनका नहीं बुझात। चश्मावा हटाइए तो सब उनका दिखाई दी। तो भौजी झूठ बोला तरी। हाँ तो झूठ न बोली है तो सच बोली है। इनका आँखी के पर्दा पर चश्मा लगा बोल बा। वो पर्दा हटी तभी तो देखी है कि यूपी में सब बा। यूपी में का बा भौजी सब कहा तारी कि यूपी में कुछ नहीं खे। आ तू रवि किशन जी बोला तारी कि यूपी में सब बा। हाँ। हई बा हऊ बा गोरखपुर बा हई बा अयोध्या मंदिर बा। तो भौजी का कहा तारी कि यूपी में कुछ नहीं खे। यूपी वो अपन प्रचार खातिर वो अपन चैनल ग्रो खातिर सब खातिर कहतड़ी कि कुछ नहीं खे। हाँ यही बाती ते लेके चल तड़ी तो यूपी में सब बा। रवि किशन भैया सही बोलल बनी वहाँ के। यूपी में जब सब बा तो योगी सरकार काहे बा नहीं खे। हाँ योगी सरकार नहीं थे। योगी सरकार अब की बार अखिलेश सरकार चाहिए। भौजी वही प्रचार खातिर करा तारी ना तो योगी है तो योगी रहेगा। अच्छा ये बताई यूपी में का भइल बा। तो यूपी में आज का बढ़ंती होता है। यूपी में सब बढ़ंती होगा। यूपी में सब बढ़ंती होगा लेकिन हमारे नेहा राठौर दीदी को उनको